अऊज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम रब्बियात के लिए मुदखला सिद्कीन वाखरिजनी मुखराजा सिद्कीन वाजअलनी मिन लदुनका सुल्तानन नसीरा। अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप लोग? उम्मीद है कि आप बिल्कुल खैरियत से होंगे। आज का जो टॉपिक हम डिस्कस करने जा रहे हैं वो पंजाब पब्लिक सर्विस कमीशन और इसके अलावा एनटीएस और लेक्चरशिप के और ख़ास तौर पर हेडमास्टर के पीपीएससी के एग्ज़ाम में मोस्टली पूछा जाने वाला क्वेश्चन है। इसमें से बहुत सी स्टेटमेंट्स हैं जो मैं आपको बताऊंगा कि वो किस तरह से स्टेटमेंट्स देगा और कौन कौन सी चीज़ें होंगी। इंतहाई अहम टॉपिक और कॉन्सेप्चुअल टॉपिक, और मुझे उम्मीद है कि अगर आपने ये पूरा लेक्चर सुना तो आपके बहुत से कॉन्सेप्ट्स जो हैं वो क्लियर होंगे और फिर भूलेंगे भी नहीं। सबसे पहले हम जिस पर बात करने जा रहे हैं वो है कि सिलेबस, कोर्स और करिकुलम में क्या डिफरेंस होता है। अक्सर कन्फ्यूजन होता है स्टूडेंट्स के लिए कि इन तीनों में क्या फ़र्क होता है। ज़ाहिरी तौर पर ये तीनों एक जैसे लगते हैं, लेकिन कॉन्सेप्चुअली ख़ास तौर पर जब पीपीएससी की स्टेटमेंट आती है और वो पूछता है इनमें तीनों में से, तो फिर बंदा कन्फ्यूज़ हो जाता है। तो आज के बाद आप कन्फ्यूज़ नहीं होंगे, आपको क्लियर होगा कि सिलेबस कौन सा होता है, कोर्स कौन सा होता है और करिकुलम कौन सा होता है। तो आइए चलते हैं, सबसे पहले सिलेबस को देखते हैं कि सिलेबस क्या होता है। सिलेबस की सिंपल जो फॉर्म है, सिंपल जो बात मैं आपको बताना चाहूँगा वो ये है कि इट इज़ एन आउटलाइन और स्केच ऑफ द कंटेंट। जो कंटेंट आप पढ़ने या पढ़ाने जा रहे हैं उसका जो स्केच होगा, जो आउटलाइन होगी, जो खाका होगा, वो सिलेबस होगा। और इट इज़ द लिस्ट ऑफ द टॉपिक्स। जो टॉपिक आप पढ़ाने जा रहे हैं या स्टूडेंट्स पढ़ने जा रहे हैं, उन टॉपिक की जो लिस्ट है, सिंपली उसको हम सिलेबस कहते हैं। आई वुड रिपीट इट कि स्केच और आउटलाइन सिलेबस होता है और ये लिस्ट ऑफ द टॉपिक्स होती है। सिंपल सी बात कि खाके को, आउटलाइन को सिलेबस कहते हैं। अब कोर्स क्या होता है, इसको हम जब एग्जांपल इसकी लेंगे तो ये सारा क्लियर हो जाएगा, इजी है। अब कोर्स क्या होता है, आ डिटेल्ड डिस्क्रिप्शन ऑफ द कंटेंट्स टू बी टॉट। जब हम सिर्फ कंटेंट के हेडिंग की बात करेंगे, लिस्ट ऑफ द टॉपिक की बात करेंगे, स्केच की बात करेंगे, तो वो सिलेबस होगा। और जब उसी टॉपिक के, वो जो टॉपिक आपने सेलेक्ट किए, उन टॉपिक की जब डिटेल में जाएंगे तो वो कोर्स होगा। पहले इन दो को हम देख लेते हैं, उसके बाद हम करिकुलम की तरफ चलते हैं। अब फ़र्ज़ करें आप इंग्लिश टीचिंग कर रहे हो, आप पार्ट्स ऑफ स्पीच करवा रहे हो, उसमें जो हेडिंग है, जो लिस्ट ऑफ द टॉपिक्स है पार्ट्स ऑफ स्पीच की, क्या होगी? नाउन, प्रोनाउन, एडजेक्टिव, वर्ब और एडवर्ब। ये क्या होगा? ये सिलेबस होगा। और कोर्स क्या होगा? जब इन्हीं ये जो टॉपिक्स हमने अभी लिए, इनकी जब डिटेल जाएंगे, आ डिटेल डिस्क्रिप्शन ऑफ द कंटेंट्स टू बी टॉट इज़ कॉल्ड कोर्स। जब हम नाउन की डेफिनेशन और उसकी काइंड, उसकी एक्सरसाइज और एग्जांपल में जाएंगे, डिटेल में जाएंगे, तो वो हमारा कोर्स होगा। तो स्टेटमेंट वो कैसे देगा कि आ स्केच और आउटलाइन ऑफ द टॉपिक और स्केच और आउटलाइन ऑफ द कंटेंट्स टू बी टॉट इज़ कॉल्ड, वो ऑप्शन देगा सिलेबस, कोर्स, करिकुलम एट्सेट्रा। तो वो क्या होगा? स्केच और आउटलाइन जो है वो हमारा सिलेबस होगा। जब वो ये कहता है कि आ डिटेल डिस्क्रिप्शन ऑफ द कंटेंट्स टू बी टॉट इज़ कॉल्ड, तो वो हमारा कोर्स होगा। तो सिलेबस और कोर्स हमने देखा कि लिस्ट ऑफ द टॉपिक, स्केच और आउटलाइन को हम सिलेबस कहते हैं, और उस स्केच, आउटलाइन और लिस्ट ऑफ द जो टॉपिक है, उन टॉपिक की जो डिटेल है, उसको हम कोर्स कहते हैं। सो सिंपल। अब चलते हैं हम करिकुलम की तरफ। करिकुलम क्या होता है? अगर हम इसकी डेफिनेशन की तरफ जाएं तो एच रॉबर्ट बैक और डब्ल्यू वाल्टर कुक के अकॉर्डिंग, करिकुलम इज़ द सम ऑफ एजुकेशनल एक्सपीरियंसेस द चिल्ड्रन हैव इन स्कूल. According to Blond's Encyclopedia, all the experiences a pupil has under the guidance of the school is called curriculum. So simple कि स्कूल की निगरानी में, गाइडेंस में, रहनुमाई में बच्चा स्कूल के अंदर या बाहर जो कुछ भी लर्न करता है वो करिकुलम है। जैसा कि हम सब जानते हैं, करिकुलम लैटिन वर्ड करियर से ड्राइव्ड है, जिसका मतलब है रनवे। उसके बाद इसको पाथवे या कोर्स ऑफ स्टडी कहा जाने लगा। तो अब हम तीनों को हम दोबारा देखते हैं। स्केच और आउटलाइन सिलेबस, उसकी डिटेल्ड कोर्स,
اور اسکول کی نگرانی میں، اسکول کی رہنمائی میں بچہ اسکول کے اندر یا باہر کچھ بھی لرن کرے گا وہ ہمارا کریکولم ہوگا۔ تو آگے چلتے ہیں، بڑا امپورٹنٹ سیگمنٹ ہمارے اس لیکچر کا وہ ہے ٹائپس آف کریکولم۔ آج ہم جو ٹائپس کرنے جا رہے ہیں وہ انشاءاللہ تعالیٰ آپ کو کبھی اگر آپ چاہیں بھی تو آپ کو نہیں بھولیں گی۔ سو سمپل اور انتہائی سیکوینس کے ساتھ ہم سیکھیں گے تاکہ آپ کو یہ کافی عرصے تک یاد رہیں اور یہ کنفیوز بھی آپ کو نہ کریں۔ تو چلتے ہیں اس کے کائنٹس کی طرف۔ سب سے پہلی جو پوائنٹ ہے ٹائپس آف کریکولم میں وہ ہے ریکمینڈڈ کریکولم۔ اس کو ریٹن کریکولم بھی ہم کہتے ہیں اور اوورٹ کریکولم بھی کہتے ہیں۔ اب دیکھیں گے کہ ریٹن کریکولم کیا ہوتا ہے۔ جیسا کہ نام سے ظاہر ہے یہ ریٹن فارم میں ہوتا ہے۔ اٹ از ریکمینڈڈ بائی اسٹیٹ اور گورنمنٹ. It is overviewed and examined and administered by administrations, experts and the teachers. اس کو ایکسپرٹ کمپوز کرتے ہیں۔ یہ اسٹیٹ کی طرف سے ریٹن فارم میں اسکولس کو یا ٹیچرس کو پرووائڈ کیا جاتا ہے، اور اس کی خاص بات یہ ہے کہ اس کے لیے پائلٹ اسٹڈی کی ضرورت ہوتی ہے۔ پائلٹ اسٹڈی جیسا کہ آپ جانتے ہیں کہ اس کو پہلے کم جو سیمپل ہے اس پر اسے اپلائی کیا جاتا ہے، اس کے بعد اس کے جو نتائج ہیں اس کو پھر جنرلائز کیا جاتا ہے۔ تو پہلا ہم نے سیکھا ریکمینڈڈ کریکولم۔ دوسرا جو کریکولم ہے وہ ہے دا ہڈن کریکولم، بڑا مشہور کریکولم۔ اکثر یہ PPSC کے انٹرویو میں پوچھا جانے والا سوال ہے کہ ہڈن کریکولم کیا ہوتا ہے۔ ہڈن کریکولم وہ کریکولم ہوتا ہے جو ایک لرنر، ایک اسٹوڈنٹ، ایک بچہ اپنے ٹیچر سے، اپنے ماحول سے، اپنی سوسائٹی سے انکانشیسلی ریسیو کرتا ہے۔ وہ کیا ہو سکتا ہے؟ اس میں ٹیچر کا بولنے کا انداز، ٹیچر کی ڈریسنگ، ٹیچر کا ہیئر سٹائل، ٹیچر کا چلنا، یہ چیزیں جو وہ انکانشیسلی یہ ان انٹینڈڈ ہوتا ہے، وہ لرن کر رہا ہوتا ہے، جس کا عام طور پر ٹیچرز کو بھی نہیں پتہ ہوتا اور نہ ہی اسٹوڈنٹ کو خود کو کہ وہ کیا سیکھ رہا ہے۔ تو یہ ہڈن کریکولم اس لیے اسے ہڈن کہا گیا ہے۔ ایسی چیزیں، وہ عادات، وہ خصائل، وہ کریکٹرسٹکس، وہ خصوصیات جو ایک لرنر اپنے ٹیچر سے یا سوسائٹی سے انٹینشنلی سیکھتا ہے وہ ہڈن کریکولم ہے۔ اس میں بتا چکا ہوں کہ ٹیچر کی مختلف عادات ہوتی ہیں اور اس ٹیچر کی مختلف جو ہم بولتے ہیں، ہمارا بولنے کا انداز، ہمارا بیٹھنے کا انداز، ہماری ڈریسنگ، یہ ساری چیزیں اسٹوڈنٹ انکانشیسلی کاپی کر رہے ہوتے ہیں۔ تو اس طرح سے ہمیں کانشیس ہونا چاہیے کہ جب بھی ہم کلاس روم میں ہوتے ہیں تو ہم اس بات کو ذہن میں رکھیں کہ ہمیں کاپی کیا جائے گا یا کاپی کیا جا رہا ہے۔ اور یہ جو ہڈن کریکولم ہے یہ پازیٹیو بھی ہو سکتا ہے اور نیگیٹو بھی ہو سکتا ہے۔ اگر ہم اچھی چیزیں اسٹوڈنٹ کے سامنے کریں گے تو وہ پازیٹیو ہڈن کریکولم ہوگا۔ اگر ہم ان کے سامنے گالی گلوچ کریں گے، خدا نخواستہ جھوٹ بولیں گے، کسی کو برا بھلا کہیں گے، کسی کی غیبت کریں گے، کسی کو گالیاں دیں گے، کسی کی انسلٹ کریں گے، تو یہ چیزیں بھی کریکولم کا حصہ ہوں گی جو کہ ہمارا ہڈن کریکولم ہے۔ اس کے بعد نیکسٹ ہے دا نل کریکولم۔ نل جیسا کہ ہم جانتے ہیں زیرو یا کچھ نہ کرنے کو کہتے ہیں۔ نل کریکولم کیا ہوتا ہے کہ وہ چیزیں جو ریکمینڈڈ اور ریٹن کریکولم میں ہم سکپ کر دیتے ہیں، ہم نہیں کرواتے ہیں۔ بہت سے ٹاپک ایسے ہوتے ہیں جو ہماری کلاس روم میں فزیکلی ممکن نہیں ہوتا ان سب کو کروانا، خاص طور پر سائنس سے ریلیٹڈ جو سبجیکٹس ہیں وہ ٹوٹلی نہیں کروائے جاتے ہیں، ان میں کچھ سکپ کروا دیا جاتا ہے، کچھ ان کی پیپر پیٹرن کی وجہ سے سکپ کروا دیا جاتا ہے، اور کچھ فزیکلی پاسبل نہیں ہوتے، وہ ہمارے پاس انسٹرومنٹ نہیں ہوتے جن سے ہم انہیں کروا سکیں، تو ہم جو ان کو سکپ کر دیتے ہیں، جو ریٹن کریکولم سے ہم مائنس کر دیتے ہیں، جو ہم چھوڑ دیتے ہیں، وہ ہمارا نل کریکولم ہوگا۔ اس کے بعد ہے ٹاٹ اور ان یوز کریکولم۔ ٹاٹ کریکولم جیسا کہ نام سے ظاہر ہے وہ کریکولم جو ہر استاد اپنی کلاس میں پریزنٹ اور ڈیلیور کرتا ہے، جو کچھ ایک استاد، ایک ٹیچر اپنے کلاس کے بچوں کو ریٹن کریکولم میں سے ڈیلیور کرتا ہے، جو کچھ وہ انہیں پریزنٹ کرتا ہے، جو کچھ وہ انہیں پیش کرتا ہے یا بتاتا ہے، سکھاتا ہے، وہ ہمارا ہوگا ٹاٹ کریکولم۔ اس کے بعد ہے پانچواں ریسیوڈ کریکولم۔ اب ریسیوڈ کریکولم کیا ہوگا؟ ریسیوڈ کریکولم وہ آئیڈیاز، وہ کانسیپٹس، وہ بیسک چیزیں، وہ نالج، وہ ایکسپیرینس جو اسٹوڈنٹس ریئلی ریسیو کرتے ہیں، وہ ریسیوڈ کریکولم ہوگا۔ اب دیکھیں اس کی سیکوینس کو، ریٹن کریکولم جو گورنمنٹ یا اسٹیٹ دیتی ہے، نل کریکولم جو اس میں سے ہم مائنس کر کے سکپ کر دیتے ہیں،
टॉट करिकुलम वो करिकुलम जो उसमें से हम रियली पढ़ाते हैं, और रिसीव्ड करिकुलम जो हमारे पढ़ाने के बाद स्टूडेंट हासिल करता है वो रिसीव्ड करिकुलम होगा। सो इजी। उसके बाद है एक्स्ट्रा करिकुलम, जैसा कि हम जानते हैं इसको को करिकुलम भी कहते हैं। वो चीज़ें, वो एक्टिविटीज़, planned activities outside the school subjects are called extra curriculum। वो चीज़ें जो स्कूल सब्जेक्ट से हट कर होती हैं, उसमें मुख्तलिफ प्रोग्राम्स हो सकते हैं, मुख्तलिफ गेम्स हो सकते हैं, प्लेज हो सकते हैं जो हमारे सिलेबस से हट कर हों। ये स्टूडेंट्स की इंटरेस्ट पर बेस करते हैं, स्टूडेंट्स इसमें वॉलंटरली हिस्सा लेते हैं, और इसकी ख़ास बात ये है कि ये हिडन नहीं होता, ये ओपन होता है। इसके बाद है फैंटम करिकुलम। फैंटम करिकुलम ऐसा करिकुलम होता है, वो चीज़ें जो लर्नर मीडिया के ज़रिए से हासिल करता है, मीडिया के थ्रू जो चीज़ें, जो इल्म, जो नॉलेज वो हासिल करता है, वो फैंटम करिकुलम होगा। ये जो करिकुलम होता है ये रिटन फॉर्म में नहीं होता, ये सिर्फ थिंकिंग में होता है, परसेप्शन में होता है। इसके बाद है कॉन्कॉमिटेंट करिकुलम। कॉन्कॉमिटेंट करिकुलम ऐसा करिकुलम होता है, वो वाली चीज़ें जो एक स्टूडेंट किसी चर्च या मस्जिद से हासिल करता है। इसमें एथिक्स होते हैं, नॉर्म्स होती हैं, वैल्यूज़ होते हैं, आदाब होते हैं, बात करने का तरीका होता है, खाने पीने का तरीका होता है, बड़े और छोटे से बात करने का अंदाज़ होता है। ये सारी चीज़ें एक बच्चा जब किसी चर्च या मस्जिद से हासिल करता है, रिसीव करता है, तो उसको हम फैंटम करिकुलम कहते हैं। उसके बाद है स्पोर्ट करिकुलम। स्पोर्ट करिकुलम ऐसा करिकुलम होता है जो हम अपनी टेक्स्ट बुक के साथ यूज़ करते हैं, जो हमारी एड बुक्स हैं, जो हमारे खुलासा चाहते हैं, इसके अलावा एवी एड्स हैं, इसके अलावा रियल सिस्टम है, इसके अलावा वो वाली चीज़ें हैं। इसके बाद है स्पोर्ट करिकुलम, जैसा कि हम उस पर बात कर चुके हैं। जो ऐड मटेरियल होता है वो स्पोर्ट के लिए हमें जो सपोर्ट करता है वो स्पोर्ट करिकुलम होगा। इसके बाद आखिरी है असेस्ड करिकुलम। इसमें हम जो असेसमेंट करते हैं, जिसमें हमारा मिड होता है, हमारा फाइनल होता है, जिसकी बेस पर हम स्टूडेंट्स को प्रमोट करते हैं और उनको ग्रेड देते हैं, पोजीशंस देते हैं, और पास और फेल का जो है वो फ़ैसला करते हैं। इस तरह से हमारे ये 10 काइंड्स हो गई। उम्मीद है कि आपको समझ आ गई होंगी। अगर फिर भी कोई मसला हो तो आप पूछ सकते हैं। अपना बहुत सा ख्याल रखिएगा। अल्लाह हाफ़िज़।